प्रदेश के मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल भक्त माता कर्मा जयंती के दिहिस बधाई। सब्बो ऊपर अपन आशीर्वाद बनाए रखे के माता कर्मा ले सीएम ह करिस प्रार्थना। केंद्र सरकार द्वारा राज्य ल देहे जावत जीएसटी के क्षतिपूर्ति राशि ल केंद्र ह बंद करे के लिए फैसला, जेखर से राजस्व के होही हानि। एला लेके सीएम भूपेश बघेल ह मोदी सरकार के विरोध म करिस ट्वीट। साथ ही 17 राज्य के मुख्यमंत्री मन ले विरोध करे के करिस अपील। महासमुंद पुलिस विभाग म होइस बड़का फेरबदल। एसपी विवेक शुक्ला ह उप निरीक्षक, सहायक उप निरीक्षक समेत प्रधान आरक्षक के करिस तबादला। लंबा समय ले लाइन म पदस्थ पुलिसकर्मी मन ल वापस थाना के देहे गइस जिम्मेदारी। पंडित रविशंकर यूनिवर्सिटी के एग्जाम होही ऑनलाइन। छात्र मन के मांग म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस ऐलान। कांग्रेस के छात्र संगठन एनएसयूआई ह ऑफलाइन एग्जाम के करे रहिस विरोध। जल्द ही आदेश करे जाही जारी। बालोद के डौंडी क्षेत्र म विशाल दंतैल मचावत हे उत्पात। क्षेत्र के फसल ल चौपट करके पहुंचात हे आर्थिक नुकसान। वनकर्मी मन के हड़ताल के कारण अउ बाढ़त हे दहशत। सूरजपुर के जरही कॉलोनी म 12वीं के छात्रा के मृत्यु म कैबिनेट मंत्री अमरजीत भगत जताइस दुख। मामला के गंभीरता ल देखत हुए संज्ञान म लेके सूरजपुर पुलिस विभाग ल जांच के दिहिस निर्देश। खैरागढ़ म दू निर्दलीय प्रत्याशी सुनील पांडे अउ अमरदास मनहरे अपन नाम लिहिस वापस। उपचुनाव के मैदान म अब 10 प्रत्याशी चुनाव जीते बर देखाही अपन दमखम। ले बिलासपुर भोपाल पैसेंजर ट्रेन ल 3 मई तक करे गइस रद्द। बिना कोनो सूचना के अचानक ट्रेन कैंसिल होए ले परेशान होके वापस लहुटिन यात्री। बिलासपुर के रतनपुर अंतर्गत लालपुर पोड़ी कना रमचंदा के जंगल म प्लास्टिक के थैली म मानव अंग मिले ले फैलिस सनसनी। हत्या कर लाश ठिकाना लगाए के हे आशंका, जांच म जुटिस पुलिस। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल।